जहाँ से गा के छोड़ दिल रहनी हा तोरा गावे कर रहला काहे ना गोले हरे अरे वहीं से तो खाली गाड़ी देता एकर का मारा तो भाई बड़ा ब्यास एकर प्रसंग की याद बा जहाँ जाता एक ही गावता तोहरे नाम लिखा है लौका पलटवा से कर जा हमारो के ले चल ससुरतिया बन ओके गोदर इनकर नचनिया सेव खातड़ी काहे खाती छोटा छोटा सेव खातर ओ से तो बड़ा है देबा बड़ा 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 सही खाइबू लन कीवी हम महंगा बा बिना बिया के लन तनी बिना बिया के बजावर हो गइल बा अच्छा मुंह लगेबू सही ना देखम ना रहे दो यही तरी हम वायरल ब्यास हैं जाने लो खा जेबू मुंह खराब हो ए बाबू आई कहत है जे हम खा जाए ढेर खइला आदत बा खा जाइबे सही में अरे मानी ना खाई ई मानी ना खाई ई कतना लोग YouTube चैनल ना रही तो में घूम के देखनी कोनो न छनिया के इतना शिकायत ना भई चाचा आज तक इतना नचनिया के नाचत देखनी आरती के जूली के ममता के ये बहुत लौंडा के भी नाचत देखनी लेकिन ऐसन कमीना रंडी के हम नाचत ना देखले रहे समाज में एक के झांटी बारी सब कह देता तो वो चोदनी है मैं नाचत अरे भोसरी जा अरे जा एकरा में डबल खाली कुप्पी सेट हो जाई त वो फकना फाटिए जा ये रंडी आई बरो नचे वाला से एक बार पूर्व के बारे में बजा छोरो मास्टर हेलो तनी का मान लो हम ना रही गड़िया में रही भाव करे खातिर बोलैबे कइलन का हो जाई चाहिए तू तो प्रिया सुहानी भी आज खेसारी ला यादव के सोझा गई बाड़ी बहुत मेहनत कइले बाड़ी कमलबास कुंवर ओ दिन गावत रहन हो जा कौन जगह केसरी तो उनका गोल में जाके जे इनकर बाबूजी नु लगले इनकर ससुर उनको बेटी चोद ले बानी इनको आज बहिन चोद दे एकरा बाद इनकर माईओ उनको बहिए के हम छोड़ देले हम में कहे तोर बाबू के बेटी दो दिन जाके प्रिया सोहानी कुंवर जी में भोर में न चली आ इनका के तनका भाव करे के कहल जाता तो बड़का एकरा बुन में सोना लागल मारा रंडी के मारब तरफ रे सोना काची के रंडी ये चोदनी बड़का तो सुन बजा भूले ऐसे नाचबे तो तरबूज वाले का फाट ये बुढ़िया देखो गाड़ी गैंग में कुछ धइल बाना लेकिन ऐसे मन लागेला केकरा जादे केकरा जैसे बूढ़ा ब्यास एगो के बाप के चोदल तई होवे ना खाली गाड़िए गो नहीं हो ना तो गाड़ी तो हम ऐसा जानी ले आई गाड़ी ना हो हकीकत हो बूढ़ा एके भाई नहीं खन 5 भाई बाड़े एगो बहिन इनका है अब बहिन के शादी तो बड़ी दूर कर देले केसरी टोलावड़ी बहिन के ब्याह कर देले गुड्डू बाबा के मोहल्ला में अरे एक दिन का भइल कि इनकर पाहुन इनका बहिनिया के 2-4 टावर मार देले इनकर पाहुन पति पत्नी के झगड़ा बा इनकर पाहुन इनकर बहिनिया के 2-4 टावर मार देले 2-4 टावर मार देले इनकर बहिनिया फोन दिले हेलो बूढ़ा भैया कहला के बिहार के शेरे बिहार हम ब्यास आई तोरा बहिन के तार पाहुन मारता पांचों भाई पगड़ी बांध के दीदिया का भइल चल पाहुना मरले हां चल घर चल 5 भाई बानी से हट्ठा कट्ठा बानी चल घर तो लाड़ के दुख पूरा चल
बूढ़ा के गाड़ बिक जाए। चल दीदिया त तेरा घरे कोनो दुख होई चल पहुना मारत त पहिल फोरना तोरा कोनो दुख ना होके दे पांच भाई बानी से तोरा लाड़ के दुख होई दीदिया चल तोरा के पेलत रोआ दे चल ता तोरा लाड़े के कमी बा पांच को तेरा भाई बड़न सा का एक झाट खड़े के बड़न सा चल अभी रामो चीज जियो तारे वो पेल दी हैं है ये लोग के देखिए झलीवाह लोग के पूरा सवास हो। ई बहिन चौदौनु को कीमत 600 रुपया हां 600 में रात भर झाल बजावे का बा हमनी के ना माइक में बोली हंस तो बुझाई कि दरभंगा महाराज के चोदल बैठल बड़ो सकरी बहिन बुझियो सनो कि हथुआ महाराज के डुमराव सेठ के राजा का औलाद हवन सकरी आ 600 सवेरे मिली ए पाहुन 50 गो और दीना हे रंडिया के हंसल देखा जाए चोदन हो जा ओठ नोठ लाली लगा के ई तो गाना में है चोदवा बेले छिना अच्छा बूढ़ा एगो बात पूछी बता दे बस सच्चा एगो पहले गाना सुन ल एगो गाना सुनो गम सैड सॉन्ग समय से ए ममता शेर कहली हा तारो शेर कहे के बा भाव कहे के बा तानी के छोड़बू सा उहे यहनी के धरी हंसा हां जी कहे कि नतनी के काम नतनी लेखा नानी के काम नानी लेखा एकरे जामलू बेटी है रे ओकरा बारे में जानते नहीं खी कतना लौड़ा चाव जली से हरे याद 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 बसी हो मितवारे ए तरे गाई तकर बहिनी अभी आ जाई ऐसे गाई त इहो गावे ला जवान लेकिन एकर दोसर आवाज ह हां ई सब माई की कृपा होला ई सब माई के गॉड गिफ्ट चीज ह इमे तू चाह के भी कुछ ना कर सकेला ना कालियो माई भी जइबो त ना मिली ना कुछो कलेबो त ना मिली ना अध्यक्ष साहब से ना चाहे गुड्डू बाबा से गाना मारल बता ना कहिबो अरे याद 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 बसी प्यार में यादें रह जाला कारे कैसे ओठ चूसत रही रे अरे कैसे चुम्मा लेत रही रे कैसे टंगड़ी में टंगड़ी फंसत रहे रे प्यार में याद रह जाला कौ गो दिन भर में किस करत रही कौ बार तोरा से बतियावत रही इहे सब प्यार में रह जाला अब बाद में कुछो बा बाद में तो सब मजा लेला सखू खड़े लंगड़ा तोर ना हाथ नाम जगरना एगो बूढ़ा के बहिनिया के पटा ले त बड़का हो जाला माल वाला भइल बा भागल भी ओकरा ठेकई चबे के जोड़े भागल भी अब लड़ धर ना लड़ धर प्यार में उहे गाड़ी देले सके के जे सबसे ज्यादा तोरा के इज्जत करी हन तार भाई मने हन जैसे गुड्डू पांडे अरे लोथावा खर्चा कइनी ओकरा पीछे हम रे आ खातिया तोहार रे बुढ़वा कहता कि बाप रे रुक बड़कते भई बड़े व्यस्त हम तोरा के बता देता आ का कइले बा 1 घंटा पौन घंटा गौले बा खाली माई बहन दादी के गड़ियोले बा जैसे एकर मतारी के पूर ना खाली गारे से हो गेल उ पेशाबो कइले तो ओहे माई निकले लाओ माहे को नट बोल खुलल रे तारा एकर माई के बूर में प्लास्टर हो गइल बा अरे याद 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 बसी ओ प्रियारी ई गाना भी वायरल बा ओहे प्रिया सोहानी के जोरे गाना भी वायरल बा देख ले हो कब के श्री लगी याद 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 बसी याद सतावे याद याद बस याद सताए पल पल हमारा के पागल बनावे बोल बोल आगा जाने पागल बनाए कहाँ चल गइलुए सनम बेवफा कहाँ
चली गइलवे सनम बेवफा सहब ना जुदाई। अच्छा बताई भैया प्यार के गाना ई न सहब ना जुदाई या गम बेवफा। आई एगो प्यार करे तारे बेटी माई से को रे माई ए भाई हमरा उहे लड़का से बियाह करा दे। कैसन रंडी पतुरिया खानदान के बेटी होई रे दादा। एकरे जे मतारी से कहत होई के माई एकरे हमरा लोथले वाला लमरिंग पसंद लगे माई। बुढ़वे के एगो भगनी कहे अरे कहाँ चली गइलवे सनम बेवफा असहब ना जुदाई और गम बेवफा। चला गरियावला अगिला ब्याह जैसे चलता ओ तरह गाड़ी दिहला जेकरा के मर मजाक कहल जाला उड़ा दियाला डायरेक्ट केहू के माई बहन के गाड़ी ना दिहल जाला। आई चोदनी के सार हमेशा गरिया होता है मां की चोदो हरिंदरा के पाक से पाक ना धोवाला तब ध्यान दे अंतरा बोलता नहीं ठीक बा। 100 रुपया का पुरस्कार देखिए हमारे भैया दिले बड़े जय हो। सफाई का प्रतीक पवित्र डिटर्जेंट पाउडर सरफ इनका मिलल है। हमारा सरफवा काहे ना मिलल है भाई? काहे? डिटर्जेंट पाउडर के सरफ इनका मिलल है, हमरा काहे ना मिलल है? काहे? हमनी के साफ सुथरा सब कुछ बा। हमनी के पटना घर बा। राजधानी से मैंने कुछ आवत होई पटने से नु आ पटना हमनी के घर बा साफ सुथरा रहिले। उ सरफ इनका मिलल है इनका इनकर माई ढेर उम्र के नु हो गईली बेचारी बुढ़िया के झाट उठ सब पाक गई हो। मैं ओकर बूढ़ में बीजे भरल बा खाली खाली गाड़ी। एक दिन बूढ़ा भाई से कहनी के बूढ़ा भाई एगो बात कही हमरा माई के मरला ढेर दिन हो गई आ तोरा बाबूजी के मरला ढेर दिन हो गई आ तोहर माई जियते बाड़ी हमार पापा जियते बाड़ी तू हो बिना बाप के बाड़े हम हो बिना माई के बानी। हमार माई मर गई भी तहार बाप मर गई बाड़े। एगो काम करना तो अपन मैया के हमरा बाबू से बियाहवा करन दे तू हो बाप वाला हो जाइबे हम माई वाला हो जाइबे। हां तोरो माई चुदावे वाली खोज ली हम भैया आर के गाड़ी देवे नहीं अपना के डांटे नहीं गाड़ी मत दी है। आई बड़ा से नेटुआ के चोदल की बोल मुंह देखी त नहीं के मुंह साला ओ लइकवा जी हमरा गरिया उतरे ओकर मुंह बुझाता काली माई के बहिन बेटा हकड़ी बात साला महबूबा सब नेटुआ के चोदल दोगली के ए जान का कही तोरा से जन्नती जे यार करे मतलब के यारी मन के मनाई लेती दिल के संभाल जानती जे यार कोई और मतलब के यारी मन के मना ही लेती दिल के संभाल भारी देख के गइलू हा ममता भारी देख के गइलू हा जखम में बफा गुड्डू भैया हर बात के यदि इस समय में कहे लगल जाओ तो आदमी से गीत ना गवाई गीत ना सुन पाई गीत यदि सुनने के बाद तो हर बात के जवाब ना ली
हमार बाबू इनकर भाई लागेले कि इनकर बाबू हमार भाई लागेले ये आप सबसे अब छुपल नहीं खे ना